काहे करे के लोंगा पद है हां ठीक पद अब फुहर के बात मुंह पर आचर दे के कपिया खड़ा हो जाए सो हे भगवान हे दी बाबा काहे लमड़े तो लेकर के कुह छूटा दे शराबे लगी हमने के तो साफ छुछुआ के हाल बा ये तो बलाते हम इतना देर प्रसंग का नहीं भैया नहीं अरे सब सुन लेनी चाचा चल जाए कोडरमा जिला के आगे जहाँ व्यास लोग कहो रघुकुल रीता सदा चली आई नायका लोग खड़ा हो गए घर चलो इस सारा कुछ गलती कहता नहीं सब ये पूरा कहता नहीं पर सॉन्ग का होता रहो तो नायका लोग खड़ा हुआ चला हो आयन बड़ा बक्सर से कथा कहे लगले जानकार बने लगले मुलारी बापू के सार बने बढ़िया से लेको जाता रहे आप पर संगवा नहीं खो कहत खाली लदरिए गाँव तरह बुढ़ऊ का करो जन बैठल बा इ लोग बंसी धर ले बा चला हो चला ये घरी लवड़े छवड़ा कुल ब्यास हो गइल बा चला हमने के दोनों ओर से गाड़िए सुने खूब निमन गायब जो तो भाई रोजा कहने को सुनी जे जात में जुटे खूब निमन प्रसंग गावल जे लड़ाई गावल जई आपसे में हमने कहे जे फाइन लोग संहतिया लोग ई लोग बतियावेला का हो कैसन को नहीं होता कैसन थोड़ा ना छोड़ा लंगड़ा सारा कहीं जमा देले निमन गई तो सारा और गई तो तीन पीढ़ी जे चल गई तो ऊपर में जे आवेला ऊपर व्यवस्था पंच कर देला साधे ना को गाड़ी देख जाइलो बाकी सधेला कभी भिखारी ठाकुर जी कहले हैं कब सधेला कुंवर जी हमने के निमन बार दोनों में गाड़ी लोग दे उम्र के लड़का 8-9 साल के ये लोग के सजाए हो गाना सुन के जाई लोग जाके सुत रही लोग भोरे बुढ़ा उठले पिंकुआ ए पिंकुआ अरे नदहा पर भिखारी नहीं खबन है आ गोबरू नहीं खाऊ आवे बुढ़े भतर के आज रोवे बांध दी गोइया काहे आ तो सुतल बा कहां गइल गाना सुन के को लंगड़ा का कब बजे 4 बजे 4 बजे अरे 1 घंटा सुन के ना चला भोरे लंगड़ा लगानी बराबर जीभिया कटाला छोटकी लड़का वालों को जब काका लोग गाड़ी देला ना हमने के जीभिया कटल जान ले कोई सेवा दे रहल बा अब जीभिया कटला से जन्म ले कोई तो खत्म बड़े तो मन फोर्स के हवाले हो गइल बड़े होला गाड़ी में कौन कौन भइल है बड़ा वही करे पड़ी एक के हर साल से बहुत तरीके हो लगा को तो हमार हां कोनो बात न मान ले 100 रुपया पुरस्कार हार्दिक प्रणाम अच्छा चलता तो चलो गाओ जब दिखाओ तो हमारे याद नहीं हो